एक जोन कथे ना कि प्रोजेक्ट एक बनात हन, मोला वर्ड ले नफरत हे। जी। हमन सिनेमा बनाथन। जी। और सिनेमा में जान होथे। जी। जब आप सिनेमा बनाहा, एक कहानी ला जब जिए जाथे ना, तो ओमे जिंदगी डाले बर वो टाइप के जीवन जीना पड़थे। जी। फाइट सीन ऐसे हे कि आप मन ला सीटी, ताली और चेयर पे खड़े होए बर मजबूर कर दिही। जी। और राम राम गाना ला तो आप मन देखे हव, बिल्कुल, बिल्कुल। है ना? तो जब ऐसे संगीत और ऐसे कॉमेडी, ऐसे एक्शन, ऐसे रोमांस और ऐसे इमोशन जब क्रिएट होथे ना, तो सब बर होथे। जी। संदेश जरूर महिला बर हे, जी, जी। लेकिन मसाला सब बर हे। भाई, ये फिल्म में मोर किरदार थोड़ा अलग है। जैसे कि मैं बहुत ही कम फिल्म करता हूँ और चुनिंदा फिल्म करता हूँ, तो कुछ कुछ अलग चीज़ ला करना चाहता हूँ। जी। तो हंस झन पगली में आप मन अलग देखे, नवा बिहान में अलग देखे, यहू में अलग देखहू। ये रवि नो, मैं शंकर हूँ। अब वो शंकर ला अपन काम कैसे करना है, ओकर बर बहुत ईजी हो गए। तो ये वर्कशॉप होना बहुत जरूरी है। एकर से टाइम भी बचथे, हमन ला डायलॉग याद रहे, हाँ, ये सीन करना है, याद कर लो, एक बार रीड करन, बहुत ईजी हो जाए। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। और संगवारी हो, 9 जून के एक ऐसे फिल्म आने वाला है जो नारी सशक्तिकरण के ऊपर है। नारी के जो मान सम्मान होथे, नारी के जो ओखर जो बूता होथे समाज में, घर परिवार में, वो सारा चीज ला, ये सारा चीज के ताना बुना ये फिल्म में है, वैदेही, जो कि 9 जून के आथे। तो यही फिल्म के बारे में चर्चा करे बर हमन ह ये फिल्म के निर्देशक सागर पंडा जी से गोठ बात करबो। साथ में है रवि साहू, जिन ला हंस झन पगली फंस जबे में आप मन देखे हो, मामा के किरदार में रहिस हे और बहुत ही कर्णप्रिय वो सीन रहिस हे, जो लास्ट में सीन रहिथे मामा और भांची के बीच में जो सीन रहिथे, वो बहुत ही लोकप्रिय होय रहिस हे। तो ये फिल्म भी एक अलग भूमिका में है, अलग ही किरदार में है। तो वो ला आप मन ला देखे बर कब जाना है? 9 तारीख के, 9 जून के। तो देखे बर मिलही कौन सा अंदाज में है। तो चलो, हमन गोठ बात करथन सागर पंडा जी से और रवि साहू जी से। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। राम राम जी। सर, ये फिल्म के बारे में थोड़ा दर्शक मन ला बताते हो, आप मन का कुछ खास है? जैसे कि हमन तो नाम सुने हैं वैदेही और बहुत कुछ है नारी सशक्तिकरण के ऊपर में, नारी के बारे में, तो आप मन विस्तार से बताहू तो समझ में आही दर्शक मन ला भी। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। का होथे, नारी एक ऐसे मुद्दा है ना, जी। जो आप मन देखिया, जतकी मर्म है ना, जी। ओतकी कठोर भी है, ओतकी पीड़ा भी है और ओतकी शक्ति भी है। जी। सब रूप ला जीने वाली एक ही जो विधा है, वो है नारी। जी। है ना, जो ना माँ के रूप में भी दिखथे, बहन के रूप में भी दिखथे, मौसी, बुआ, नानी, सब रूप में दिखथे। और सब रूप के एक अलग-अलग मया रथे। आप मन देखे रहिहा, जी। नानी संग एक मस्ती वाला मया होथे, जी, जी। है ना, जो हंसी मजाक करथे नानी दादी संग, जी। है ना। और पत्नी है, जी। तो ओकर संग आप मन प्यार, है ना, जी। संजोथा। माता है, ओकर ऊपर आप मन ममता के साया में पलथा। जी। तो सबके अलग-अलग रूप है। हमन अगर ये रूप ला अगर पब्लिक ला दिखाना चाहत हन, तो एक, जी। कहानी पीरो के ना, जी। ऐसे दिखाना चाहत हन कि नारी ना उनके नजर में थोड़े से उठ जाए और लगे कि हाँ यार, एक सम्मान बढ़ जाए। सम्मान बढ़ जाए। काबर, जी। हमन सामने तो बोलथन कि, जी। नारी के सम्मान होना चाहिए, लेकिन घर के महिला संग झगड़त रथन, जी, जी, जी। है ना? बिल्कुल। सम्मान तो घर ले शुरू होना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। बस वही सब चीज ला हमन लेके आत हन और हमन उम्मीद रखत हन कि छत्तीसगढ़ के जतकी माता बहनी मन हैं, जी। देवी स्वरूपा जतकी हैं, सबके बेटा के स्वरूप मोला आशीर्वाद मिले, पिक्चर ला आशीर्वाद मिले, मोर कलाकार मन ला आशीर्वाद मिले, जी। ताकि आगे चल के भी हमन ओमन के बारे में कुछ न कुछ, कुछ न कुछ करत रहन। करत रहन, बिल्कुल। तो संगवारी हो, बहुत कुछ आप मन ला सर हा कम शब्द में बहुत कुछ समझा दे हे। अब हमन बात करबो रवि साहू सर से, जेकर ये फिल्म में का कुछ भूमिका है और कैसनहा किरदार नवा अंदाज में दिखत हे। आप मन हंस झन पगली में तो देखेच हव, और बहुत सारा फिल्म अभी नवा बिहान घलो आ रहिस हे, ओमा एक अलग ही गेटअप में रहिस हे। तो ये फिल्म में अगर जाने के कोशिश करबो, अगर बताना चाही तो स्वागत करथन सर। जय जोहार। भाई, ये फिल्म में मोर किरदार थोड़ा अलग है। जैसे कि मैं बहुत ही कम फिल्म करता हूँ और चुनिंदा फिल्म करता हूँ, तो कुछ कुछ अलग चीज़ ला करना चाहता हूँ। जी। तो हंस झन पगली में आप मन अलग देखे, नवा बिहान में अलग देखे, यहू में अलग देखहू। एमा आप एक दोस्त देखहू, एक भाई देखहू, और एक परिवार ला संजो के कैसे रखथे, वो चीज़ ला देखहू। तो ज़्यादा मैं अपन किरदार के बारे में बताऊँ नहीं, काबर कि वो चीज़ आप मन थिएटर में देखहू तो ज़्यादा अच्छा लगे। ज़्यादा वहाँ पे एक अलग ही मजा मिले। जी हाँ, बिल्कुल। जी। तो बहुत ही अलग है। जी, जी। सब ला इंटरव्यू में बता दी तो पैसा काट देबो। जी, जी, जी। नहीं तो पैसा। क्या बात है। तो ये नटखट बने, हमन ये खर गीत संगीत की अगर बात करी तो गीत संगीत ये मा कैसनहा टाइप के गीत संगीत है, जेन ला दर्शक मन ला देखे के बाद एक अलग ही अनुभूति हो, छत्तीसगढ़ के कल्चर और बोली भाखा, ये सब चीज़ दिखना चाहिए। एक गाना जो आ रहिस हे जय जय श्री राम वाले गाना, वो भी लोगन मन खूब पसंद करे रहिस हे और बहुत सारा रील घलो बनिस हे। तो सर, गीत संगीत के बात करी तो। देखा, गीत संगीत में अगर सबसे बड़े श्रेय दिहा ना मैं, जी। तो मनीष मानिकपुरी ला दिहा। फिल्म के प्रेजेंटर हे, जी। ओमन के तत्वाधान में फिल्म आथे और ओमन के ना संगीत के विषय में नॉलेज बहुत तगड़ा है, जी। बहुत तगड़ा है नॉलेज। तो और भी हैं, बहुत बढ़िया एडिटर हैं, जी। है ना, बहुत अच्छा डायरेक्टर है, लेकिन संगीत के मामला ओमन के पैतृक है, पारिवारिक ऐसे, जी। उनके माता जी पिताजी बहुत अच्छे म्यूजिक डायरेक्टर हैं, बहुत अच्छे सिंगर हैं, वहाँ ले ओमन के ऐसे तो मतलब समझ है। जी। तो जब ओमन कहानी सुनिन मोर से, जब डिस्कशन होइस कि ये फिल्म लाना है, तब ओमन जो ओरा गढ़िन कि गाना इस टाइप के होना चाहिए, क्योंकि कहानी थोड़े से अर्बन है, आज के है, जी, जी। आज के नारी के ऊपर है, तो वो उस हिसाब से कहानी पिरोत गन। और ओकर बाद हमन डिसीजन लेत गन कि कौन डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर जोन है, वो हमन ला ऐसे स्वाद परोस सके, जी। है ना, कौन ऐसे सिंगर है जो हमन ला ऐसे आवाज़ आ सके, है ना, जो राइटर हैं, ओमन के बारे में सोचेन। तो फिर हमन मार्केट में तलाश करते गन और संजय मैथिल जी, नवल दास जी, है ना, मोनिका जी, ये मन राइटिंग करिन, है ना, म्यूजिक तो मोनिका तोसान, सोमदत्त पांडा और परवेश खान, ये मन के म्यूजिक डायरेक्शन में होइस, है ना। बेसिकली गढ़े और दिमाग ला अगर म्यूजिक के बारे में कहा तो मनीष मानिकपुरी के ही डिजाइनिंग। ओकर डिजाइनिंग। डिजाइन। बिल्कुल, जैसे सर बतात हे कि मनीष मानिकपुरी एक ऐसे नाम हरय जेकर काम ही बोलथे, बहुत कम ही बोलथे भैया ह, पर ओकर जो काम रहिथे वो वाकई में दिखथे। और फैमिली बैकग्राउंड घलो कहीं ना कहीं गीत संगीत से जुड़े हुए है, कला के क्षेत्र से जुड़े हुए। अगर बात करी सर एमे बाकी कास्टिंग के, तो जब आप मन कास्टिंग करत रहे हो, लोकेशन के बात करत रहेन, तो वो चीज़ में कैसे आप मन ह नवा चीज़ लेके आए हो आप मन? का रहिस, कास्टिंग के जब बात आइस ना, तो कहानी अतकी सजे हुए रहिस कि हमन ला थोड़े से दिक्कत तो गिस, जी। लेकिन यहाँ कलाकार मन के कमी नहीं है, जी। एक नजरिया चाहिए बस। जी। और जहाँ थोड़े बड़े कमी हमन ला लगत रहिस, तो वो ला पूरा कर दिस पूरन गिरी साहब हर। जी। 21 दिन के वर्कशॉप लेके सब कलाकार मन ला ट्रेंड करिस, जी। और फिर जो रिजल्ट आइस, वो आप मन ला पिक्चर देखते ही समझ में आ जाही। जी। अच्छा, एखर कहा जाए तो बहुत सारा वर्कशॉप नहीं होए फिल्म में, छत्तीसगढ़ी फिल्म में अधिकतर देखा जाए तो, तो एमा कैसे मतलब प्लानिंग करे हो आप मन कि ये वर्कशॉप ही लेना चाहिए? का होथे, दो तरीका है। जी। एक जोन कथे ना कि प्रोजेक्ट एक बनात हन, मोला वर्ड ले नफरत है। जी। हमन सिनेमा बनात हन। जी। और सिनेमा में जान होथे। जी। जब आप सिनेमा बनाहा, एक कहानी ला जब जिए जाथे ना, तो ओमे जिंदगी डाले बर वो टाइप के जीवन जीना पड़थे। जी। तो जब तक आप संतुष्ट मेहनत भी हाँ, ओसे मेहनत होही। जी। तो जब तक आप मन संतुष्ट नहीं होए ना कि दिस is it वाला, जी। तब तक तो आप मन ला करवाना पड़ही। बिल्कुल। और कलाकार तो कलाकार रथे, कच्चा मिट्टी के घड़ा रथे, बिल्कुल। ओला ढालना रथे कि ऐसा करना है, वैसा करना है, वो ढल जाथे। जी। तो वो ढाले बर हमन वो 21 दिन लेन, और वो 21 दिन पूरन गिरी भी मेहनत करके ना सारा आर्टिस्ट ला वो रंग में ढाल दिस। और जैसे कहें कच्चा मिट्टी के कलाकार, वो ढालत गिस, ओमन ढल गे। और रिजल्ट आप मन ला 9 जून के देखी, जहाँ आप मन भी रोक नहीं सको ताली और सीटी। क्या बात। तो संगवारी हो, ऐसन कुछ तैयारी चल गए। हमन अगर रवि भैया से जाने के कोशिश करबो, काबर कि बहुत सारा फिल्म करे हे, तो ये फिल्म वर्कशॉप के माध्यम से वो तैयारी करके पहुँचिस हे, तो का कुछ कठिनाई होइस और का कुछ ओखर से फायदा होइस आप? देखो, कठिनाई तो ज़्यादा कुछ नहीं है। फ़ायदा ये होइस हे कि हमन जब 21 दिन करेन, पूरन भैया बहुत ही मंझे हुए कलाकार है, तो ओकर जो एक्सपीरियंस मिलिस हे वो हमर मन बर अच्छा रहिस हे। दूसरा फ़ायदा ये होइस हे कि हमन ना स्क्रिप्ट मिलथे, घर में पढ़थन, एक दो बार पढ़े, तीन बार पढ़े, ओकर बाद चले गए सेट पे। तो वहाँ पे डायलॉग याद करना, ये करना, वो एक टेंशन रहिथे, तो वो चीज़ नहीं रहिस हे। वर्कशॉप में जितना भी हमन करत गेन, तो वही वही डायलॉग ला बार बार रिपीट करना, अपन एक्टिंग के ऊपर ध्यान देना, कैरेक्टर के ऊपर ध्यान देना। तो 21 दिन में जो हमन टाइम देन ना, वो कैरेक्टर हमन ला ऐसे लगे लगिस कि हाँ भाई, मैं रवि नो हूँ, मैं शंकर हूँ। अब वो शंकर ला अपन काम कैसे करना है, ओकर बर बहुत ईजी हो गए। तो ये वर्कशॉप होना बहुत जरूरी है। एकर से टाइम भी बचथे, हमन ला डायलॉग याद रहे, हाँ ये सीन करना है, याद कर लो, एक बार रीड करन, बहुत ईजी हो जाए। बाकी टाइम में थोड़ा सा दिक्कत होथे, थोड़ा सा नहीं यार ये चीज़ भूल गए, थोड़ा रीटेक मार लेथन, तो एमा वो चीज़ परेशानी नहीं होइस। तो हमन ना जो शेड्यूल बने रहिस, ओकर शेड्यूल से भी बिफोर हमर मन के फिल्म शूट हो गए रहिस हे, तो ये भी अच्छा रहिस हे वर्कशॉप होना। हाँ, बहुत। बिल्कुल संगवारी हो, बहुत कम ही देखे जाथे छत्तीसगढ़ी फिल्म में, और अधिकतर हिंदी फिल्म में ये चीज़ तो बहुत पहले से तैयारी करथे, लेकिन नवा ट्रेंड सेट करे जाथे कि आप मन वर्कशॉप लो, ताकि शूटिंग के दौरान में समय भी बचे और कलाकार जोन है वोखर अच्छा से कला निखर के आ सके, कैमरा के सामने दिख सके और काम के तारीफ भी मिले। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में अधिकतर लव रोमांस के फिल्म आथे और आप मन ये फिल्म लेके आत हो, कितना चुनौतीपूर्ण है ये फिल्म? चुनौती तो है, जी। बहुत चुनौती है, लेकिन छत्तीसगढ़ के माता मन के ऊपर मोला सबसे ज़्यादा भरोसा है। जी। अगर वो चाहें, जी। तो इतिहास पलट दें। क्या बात। और मोला एक बेटा स्वरूप उनके आशीर्वाद मिलही, मोला यकीन है। और ये चैलेंज ला स्वीकार एकरे बर भी मैं कर सकत हूँ कि जो टीम गढ़े रहेन, उमन के मेहनत मोला दिखिस हे, उनके सपोर्ट दिखिस हे। और जब ये फिल्म देख के निकलिहा, तो आप मन ला दो तीन चीज़ लागही कि एक तो स्टोरी, डायलॉग के साथ साथ जो ओकर क्वालिटी है, टेक्निकल जो क्वालिटी है, जो सिद्धार्थ सिंह के देन है, डीओपी के, वो आप मन ला कहीं ना कहीं निकले के बाद आप मन ला लागे कि छत्तीसगढ़ उभर के आगे। सागर सर, हम आप मन से ये चीज़ अउ जानना चाहबो, अभी आप मन बताए जैसे कि महिला प्रधान है, महिला सशक्तिकरण के ऊपर फिल्म है, लेकिन महिला के अलावा छत्तीसगढ़ में लइका, नोनी, बाबू, सियान, बुढ़वा, जवान सबो झन फिल्म देखथे, तो उंखर मन बर का कुछ है ये फिल्म में, बाकी मन बर अउ? देखो, महिला सशक्तिकरण ला लेके हमन जरूर चलत हन, लेकिन जब फाइट होथे और विलेन आथे, जब हीरो पीटना शुरू करथे ना, तो सबसे ज़्यादा मजा पब्लिक ला आथे, चाहे वो महिला हो या पुरुष हो, है ना? जब नेगेटिव में पॉजिटिव जब ऊपर मिलथे ना, जब, तो मजा तो सब पब्लिक ला आथे, है ना? जब कॉमेडी चलथे, तो पेट तो सबके गुदगुदाथे, है ना? जब आप मन ला क्लाइमैक्स आथे, तो रोना सब ला आथे। मानवता और मार्मिक सब में है। तो ऐसे कहा नहीं जा सके कि एमे पुरुष बर कोई एंटरटेनमेंट नहीं है। यहाँ अतका कॉमेडी भी है कि आप मन पेट पकड़ के हंस सको। फाइट सीन ऐसे है कि आप मन ला सीटी, ताली और चेयर पे खड़े होए बर मजबूर कर दिही। और राम राम गाना ला तो आप मन देखे हवो, है ना? तो जब ऐसे संगीत और ऐसे कॉमेडी, ऐसे एक्शन, ऐसे रोमांस और ऐसे इमोशन जब क्रिएट होथे ना, तो सब बर होथे। संदेश जरूर महिला बर है, लेकिन मसाला सब बर है। बिल्कुल, संदेश महिला सशक्तिकरण के ऊपर है, लेकिन आप ला फुल मनोरंजन ये फिल्म में देखे बर मिलही। जैसे बात करिस सर ह कि जय जय श्री राम गाना के बात करिस हे, तो वो गाना ला हमन भी देखे है ना, बहुत सारा दर्शक मन घलो देखे है, बहुत अच्छा पिक्चराइजेशन होए है, साथ ही साथ वो गीत में कितना वर्क करे गए है वो भी दिखत है। हमन रवि भैया से जानबो कि वो गाना के कुछ यादगार पल बताही, गाना जब तैयारी करत रहिस हे या गाना सुनिस हे कि ऐसे टाइप के हो बनत है, तो आपके का कुछ दिमाग में चलत रहिस? सबसे पहली तो भाई हालत खराब हो गई रहिस हे, काबर कि गाना बहुत हाई पिच पे है, तो ओकर बर बहुत ज़्यादा मेहनत करना रहिस हे। तो ये चीज़ बर हमर कोरियोग्राफर एनटीआर जो नंदू है, वो बहुत मेहनत करिस हे। हमर टीम ह सेट डिज़ाइन बर मेहनत करिस हे, काबर कि राम जी के ऊपर गाना है, तो ये गाना पहली बार रिप्रेजेंट करत हे छत्तीसगढ़ में, माने सीजी फिल्म में। एकर पहली मोर ख्याल से राम जी के ऊपर कोई गाना नहीं आ रहिस हे, तो एक चैलेंज रहिस हे। और वो चैलेंज मोर बर भी रहिस हे, काबर कि मैं काफ़ी समय से कोई डांसिंग सॉन्ग नहीं करे रहे हूँ। विशाल बहुत अच्छा डांसर है, बाकी हमारे बैकग्राउंड डांसर मन तो है ही है, मन तो डेली के काम है। मोर बर थोड़ा सा चैलेंजिंग रहिस हे, तो वो चीज़ सबके सपोर्ट अच्छा मिलिस हे, कोरियोग्राफर के सपोर्ट अच्छा मिलिस हे, बैकग्राउंड डांसर मन के सपोर्ट अच्छा मिलिस हे, डायरेक्टर के सपोर्ट अच्छा मिलिस हे, हमारे प्रेजेंटर के हो गए या कैमरामैन के हो या विशाल के बात करो, विशाल बहुत ही सपोर्टिंग एक्टर है। कहा जाए, विशाल फिल्म में भी कहीं ना कहीं मोर दोस्त, छोटे भाई के कैरेक्टर जैसे ही है, तो रियल लाइफ में भी वो मोला बड़े भाई समझथे। तो हम दोनों को एक दूसरा ला प्रॉपरली सपोर्ट करेन और ओकर, हाँ, तो वो रिजल्ट लोग मन ला पसंद आइस हे। बाकी जो दर्शक देखे ते मन ला तो पसंद आया ही आया है, जो नहीं देखे वो मन ला भी मोर ख्याल से देखे के बाद वो गाना बहुत पसंद आही। बिल्कुल, बिल्कुल। ऐसे गीत बन पड़े है और साथ ही साथ सर एक गीत हमन देखत हन कि पों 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 ऐसा करके कुछ है, वो गाना कब आथे ओकर बारे में थोड़ा बताते दर्शक मन ला। देखा, एकर पहले आप मन एक सवाल पूछे रहा कि पुरुष मन बर का है। जी, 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 बिल्कुल, है ना? बिल्कुल। तो मैं आप मन ला बता दें कि ओकर जवाब ही है पों पों पों। अच्छा। आप मन के आज के यूथ बर जो एंटरटेनमेंट मसालेदार चटपटा गाना होथे ना, जी, जी, जी। वो गाना है पों पों पों। हाँ। और 14 तारीख के आवत है, जी। शाम 4 बजे एसआरके म्यूजिक छत्तीसगढ़ चैनल में। जी, जी। और आजकल के यूथ ला, जी। आजकल के कॉलेज वाले लड़का मन ला, टीनेजर लड़का मन ला जी, जी। नाचे में मजबूर कर दिही। क्या बात है। तो संगवारी हो, आप मन बर भी घलो गाना बना है जो कि 14 तारीख के आत है, तो बिल्कुल हमन डिस्क्रिप्शन में लिंक दे देबो, आप मन जाके देख लो। और साथे साथ जितना भी सोशल मीडिया है सीजी नरेश के, वहाँ भी आप मन ला देखे बर मिलही। सर, बाकी अउ कलाकार मन के बात करी तो कैसे एक माहौल रहिस हे, नवा नवा सब कलाकार मन ला भी साथ में नवा पुराना मिक्स करके लाए हो, तो एक टीम यूनिट कैसे टाइप के काम करिस हे और जाते जाते दर्शक मन ला का कुछ बताना चाहू ये फिल्म के बारे में कि आप मन सिनेमा हॉल तक पहुँचो? देखो, पहले तो दर्शक जो मन ला तो अपील है ही, साथ में टीम के बारे में बता देवा, जो यूनिट काम करिस, जी। पूरा यूनिट ला गढ़े रहिस मनीष मानिकपुरी। जी। कास्टिंग ला मिलके करे रहेन, काबर के जैसे कहानी के डिमांड रहिस, ओसे करेन। हमन भाईचारा निभाए के। जी, जी। हमन कहानी के ऊपर लेन। अगर शंकर लेन जैसे रवि भाई ला, तो एक पतला दुबला इंसान ला शंकर लेबो तो तांडव कैसे करही? बिल्कुल। है ना? बिल्कुल। तो कहानी के अकॉर्डिंग कास्टिंग होइस और पूरा यूनिट बहुत मदद करिस हे, एक एक स्पॉट बॉय तक मदद करिन हे, बहुत मेहनत करिन हे और शायद वही कारण है कि वो रिजल्ट आ पाइस हे। और मैं तो पूरा छत्तीसगढ़ के जनता जनार्दन ला अपील करहूँ, साथ ही मैं छत्तीसगढ़ के महतारी मन ला भी, बहनी मन ला, सब ला अनुरोध करत हूँ कि पूरा वैदेही के टीम ला अपन संतान जान के आशीर्वाद दें और वो माया दुलार ला बरसाएं कि हमन अगले बार भी ओमन बर कुछ कर सकन, ओमन के मुद्दा ला उठा सकन, एतकी ताकत दे के रखें। जी, बिल्कुल, बिल्कुल सर, आप मन के जो निवेदन है दर्शक मन से, वो बिल्कुल पूरा करही। रवि भैया, आप का कहना चाहो दर्शक मन? दर्शक मन ला बस मैं यही कहूँ कि कुछ अलग लेके आथन, कुछ नया लेके आथन। जैसे आप मन कहिथो कि कुछ अलग चाहिए, नया चाहिए, तो आप मन के पूरा सपोर्ट चाहिए, मया दुलार चाहिए। याद रखे रहना, 9 तारीख, 9 जून को हमर फिल्म पूरा छत्तीसगढ़ में रिलीज होत हे, तो ज़्यादा से ज़्यादा प्यार हो सके हमला दो, ताकि और अच्छा से अच्छा प्रोजेक्ट हम आप मन बर लेके आ सकन। तो संगवारी हो, ये देखो, हमारे साथ में रहिस हे सागर पंडा जी और रवि साहू जी, उखर ले गोठ बात करेन, बहुत सुघर जानकारी फिल्म के बारे, वैदेही फिल्म के बारे में बताइस हे। तो आप मन भी हमार सीजी नरेश के साथ में बने रहो और लगातार अपडेट आप मन ला मिलते रही। और 9 जून के आप मन तैयार रहो, 9 जून के झारा झारा आप ला नेवता है, आपन नज़दीकी सिनेमा हॉल में पहुँच के ये फिल्म ला ज़्यादा से ज़्यादा मया दुलार आशीर्वाद दू। धन्यवाद, जय जोहार।